ह हा ही ही हू हू हे है हो हौ हम हा ह हा ही ही हू हू हे है हो हौ हम हा ळ ळा ळी ळी ळू ळू ळे ळै ळो ळौ ळम ळहा ळ ळा ळी ळी ळू ळू ळे ळै ळो ळौ ळम ळहा श शा शी शी शू शू शे शै शो शौ शम शहा श शा शी शी शू शू छे शै शो शौ शम शहा त्र त्रा त्री त्री तृ तृ त्रे त्रै त्रो त्रौ त्रम त्रहा त्र त्रा त्री त्री तृ तृ त्रे त्रै त्रो त्रौ त्रम त्रहा श्र श्रा श्री श्री श्रू श्रू श्रे श्रै श्रो श्रौ श्रम श्रहा श्र श्रा श्री श्री श्रू श्रू श्रे श्रै श्रो श्रौ श्रम श्रहा ज्ञ ज्ञा नी नी नू नू ने नै नो नौ नम नहा ज्ञ ज्ञा नी नी नू नू ने नै नो नौ नम नहा